और जीवन में अपन पहली बार हवाई जहाज के यात्रा करे हूँ मैं ह, और फ्लाइट कथन ओला अंग्रेजी में। नमस्कार, जय जोहार जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार स्वागत करत हूँ आप जम्मो झन के हमर चैनल मा। संगवारी हो, अभी 3 जनवरी 2022 से 6 जनवरी 2022 तक मैं रहे हूँ हैदराबाद मा, और जीवन में अपन पहली बार हवाई जहाज के यात्रा करे हूँ मैं ह, और फ्लाइट कथन ओला अंग्रेजी में। तो रायपुर एयरपोर्ट से हैदराबाद एयरपोर्ट मैं गए हूँ हवाई जहाज में बैठ के। और ये बीच में हमर संगवारी मन ला जानकारी होइस हे, त ओमन ह बिल्कुल मोला पूछत रहिन हे कि हवाई जहाज में बैठ के गए हो तो रायपुर से हैदराबाद के किराया कतेक रहिस हे करके, कैसे रहिस अनुभव, का का होथे हवाई जहाज में बैठबे त का का प्रक्रिया अपनाए ल पड़थे, का का जांच होथे, ऐसे करके बहुत सारा मैसेज और कमेंट आवत संगवारी मन के। तो मैं सोचे चलो एखर खातिर एक वीडियो बना लिया जाए ऐसे करके। तो आप मन के संग में मैं अपन हवाई जहाज के यात्रा के जो है अनुभव ला साझा करहूँ, कतेक के रुपया जो है किराया हवे रायपुर एयर से जो है हैदराबाद के, ये सब चीज़ ला बताहूँ बिल्कुल। तो संगवारी हो, बने रहो हमर ये वीडियो में। तो देर ना करते हुए सीधा अब शुरुआत करथन ये हवाई जहाज यात्रा के जो है अपन अनुभव ला। संगवारी हो, जैसे आप मन हवाई जहाज में बैठ के कहीं जाना चाहत हो, तो सबले पहले तो आप मन ला टिकट बुक करवाए ल पड़ही, चाहे वो ऑनलाइन करवाओ, चाहे अन्य कोई माध्यम से करवाओ। तो मैं तो अपन टिकट के बुकिंग जो है ऑनलाइन करवाए रहूँ, goibibo.com से करवाओ, चाहे एप्लीकेशन के थ्रू करवाओ, या फिर एयरलाइंस के जो है वेबसाइट से। तो अपन जो है गोआईबीबो एप्लीकेशन के थ्रू ऑनलाइन टिकट बुक करवाए रहे। 18 दिसंबर 2021 को टिकट बुक होइस हे, 3 जनवरी 2022 को हमन गए हन। पहली टिकट बुक करवाए के फ़ायदा ये है कि आप मन ला सस्ता पड़ही, तो ये चीज़ के भी बिल्कुल ध्यान रखो। टिकट बुक करवाते समय ये बात के बिल्कुल ध्यान रखना है हमला कि जब हम टिकट बुक करवाबो तो ऑनलाइन जब नाम डालबो अपन, और ऑनलाइन जब नाम डालबो तो वही नाम जो है सेम होना चाहिए जो आपके आधार कार्ड, पैन कार्ड या फिर ड्राइविंग लाइसेंस में हवे, सेम टू सेम होना चाहिए। आधार, मोर कहे के मतलब ये है कि आईडी प्रूफ के नाम और जो आप टिकट जब ऑनलाइन बुक करवात हो, वो दोनों नाम है एक जैसे होना चाहिए, कहीं कुछ मिस्टेक नहीं होना चाहिए। अगर मिस्टेक होथे तो आगे चल के आप ला प्रॉब्लम हो सकत हे। तो ये रहिस हे टिकट बुक करवाए के प्रक्रिया। ओकर बाद आप एयरपोर्ट में जैसे एंट्री करथव, तो एयरपोर्ट में एंट्री करे से पहले ये दोनों चीज़ ला आप ला दिखाए ल पड़ही। टिकट बुक करवाए रहू, ओला आप मन ह प्रिंट आउट करके भी दिखा सकत हो, मोबाइल में भी दिखा सकत हो स्क्रीनशॉट। और एक आईडी प्रूफ जरूरी है, चाहे आधार कार्ड हो, चाहे पैन कार्ड, ड्राइविंग लाइसेंस, चाहे वोटर आईडी कार्ड, गवर्नमेंट से जो है अप्रूवल होना चाहिए। ओकर बाद आप एयरपोर्ट में एंट्री करहो, तो एयरपोर्ट में फिर आप मन ला जैसे एंट्री मिल जाही, फिर आप मन ला ले बर पड़ही बोर्डिंग पास। बोर्डिंग पास वो होथे जो कि ओमे सारा कुछ डिटेल रथे, गेट नंबर, सीट नंबर, ये सब जो है बोर्डिंग पास में रथे। तो बोर्डिंग पास ले बर जो है आप मन ला अपन एयरलाइंस के जो है अलग-अलग काउंटर हवे, ओखर हिसाब से जो है काउंटर में जाना पड़ही। जैसे इंडिगो के अलग है, स्पाइस जेट के अलग है, अलग-अलग सब फ्लाइट मन के अलग-अलग काउंटर रथे। तो अपन फ्लाइट के हिसाब से वो काउंटर में जाहो, बोर्डिंग पास लोहो। बोर्डिंग पास ले के बाद आप मन के जो है बैग के जो है चेक इन होही। बैग दो तरह के आप ले जा सकत हो, एक तो है हैंड बैग, जेकर वजन 7 किलो तक होना चाहिए, 7 किलो से अधिक नहीं होना चाहिए, ओला अपन साथ में लेके जाओ। दूसरा होथे चेक इन बैग, जेकर वजन जो है 15 किलो तक होना चाहिए। अगर 15 किलो से ज़्यादा होवत हे तो आप मन ला कुछ चार्जेस दे बर पड़ही। अलग-अलग एयरलाइंस के जो है अलग-अलग चार्जेस है, तो ओहा जो है लगेज में जाही। अब एक हैंड बैग ला अपन साथ में लेके जाहू। ओकर बाद आप मन ला एक अउ जो है जांच से गुजरे बर पड़ही। वो जांच ये है कि जैसे आप मन कोई इलेक्ट्रॉनिक सामान लेके जात हो, मोबाइल, चार्जर, लैपटॉप, यहाँ तक के पर्स है, बेल्ट है, एला निकाले बर पड़ही और अलग से ट्रे में डाले बर पड़ही। बैग ला भी अपन जो है अलग से रखबो, तो वो दोनों के जो है स्कैन होही, ओखर जांच होही दोनों के। ओखर बाद जो है अपन शरीर के, हमर शरीर के जो है खुद के एक बार अच्छा से जांच होथे, बॉडी स्कैन होथे। तो ओखर ये सब जांच प्रक्रिया हो जाथे, तो फिर हमन जो है जो बोर्डिंग पास में रथे गेट नंबर, तो वो गेट नंबर में हमन ला जाए बर पड़ही। वही गेट नंबर से होकर हम जो है अपन फ्लाइट में बैठथन। तो बोर्डिंग पास बहुत ज़रूरी है, आप मन ये चीज़ के ध्यान रखो। अपन जैसे जात हन कहीं, तो बोर्डिंग पास ला ही दिखाए बर पड़थे हमन ला, और बोर्डिंग पास में ही जो कुछ डिटेल रथे वही में रथे। तो ओखर बाद जैसे अपन मन ह एंट्री अपन कर लेन गेट नंबर में, तो ओखर बाद फ्लाइट में बैठबो, और फ्लाइट में बैठे के बाद जो है वहाँ बहुत कुछ जो है जानकारी बताथे, अनाउंसमेंट होथे, एयर होस्टेज मन ह जानकारी देथे का का करना है, का नहीं करना है, ऐसे करके। तो वो चीज़ ला जो है वहाँ बताथे। संगवारी हो, ये बात के भी आप मन ह जरूर ध्यान रखो कि अगर कहीं जात हो आप मन ह डोमेस्टिक फ्लाइट में, तो कम से कम 1.5 से 2 घंटा पहले आप मन ह एयरपोर्ट में पहुँचो, काबर कि वहाँ बहुत सारा जो है जांच होथे, जांच के प्रक्रिया होथे, और कई घाव तो बहुत लंबा लंबा लाइन लगे बर पड़थे। तो 1.5-2 घंटा आप मन पहले पहुँचो एयरपोर्ट में, ताकि आप मन ला कोई दिक्कत ना हो। और ये दौरान जैसे आप मन ला कोई दिक्कत होथे, कुछ परेशानी आथे, तो आप एयरपोर्ट में बहुत सारा ऐसे जो है सुरक्षाकर्मी, एयरपोर्ट स्टाफ वाला मन सब रथे, तो ओमन ला कुछ भी जैसे पूछू तो बिल्कुल ओमन ह आसानी से बताथे और बिल्कुल सहायता करथे, कोई दिक्कत वाला बात नहीं रहा है। और वहाँ ये बात के जो है ये जानकारी मैं देना चाहूँ, जैसे कुछ कुछ जो है संगवारी मन ह बोलथे, जैसे हवाई जहाज में बैठबे तो कान ह पिराथे, चक्कर आए कस लगथे, ऐसे टाइप के। तो वैसे कुछ ज़्यादा जो है डरे वाला बात नहीं है संगवारी हो, मोला तो ऐसे कुछ नहीं लगिस हे। हाँ, कुछ कुछ मोला लगत होही, अगर लगही भी तो हल्का से लगही, कोई तकलीफ वाला बात नहीं है, कुछ परेशानी है तो बाकी बर तो ओमन है रथे चाहिए एयर होस्टेज मन। पानी वहाँ फ्री में मिलथे, अपन बिल्कुल पानी मांग सकत हो पिए बर। और साथ ही साथ वहाँ बैठो तो थोड़ा सा जो है मोला एक थोड़ा सा एहसास होइस हे, जैसे हमन लिफ्ट में ऊपर नीचे जैसे जाथन तो थोड़ा लगथे हल्का से, वैसे टाइप के मोला एहसास होइस हे, बाकी अउ कुछ ऐसे दिक्कत नहीं लगिस हे। और बढ़िया चढ़े हन हवाई जहाज में और नज़ारा देखे हन आसमान में बैठे बैठे नीचे के, एक अलग ही अनुभव है। और बड़ा आनंद आइस हे ये सफ़र के दौरान, आप मन के आशीर्वाद मिलिस हे, मया दुलार मिलिस हे। और बहुत झन जो है संगवारी मन के सबसे ज़्यादा जो है मोर पास मैसेज आत हे कि किराया कतेक लगिस भैया, ऐसे करके, रायपुर से आप हैदराबाद गए हो तो कतेक किराया लगिस करके। तो सबसे मेन जो सवाल आत हे, एला मैं बता देना चाहत हूँ। हमन पहले ले जो है टिकट बुक करवाए रहेन 15 दिन पहले लगभग, तो हमन ह फ्लाइट में गए हन और फ्लाइट में भी आ हन, तो दोनों के हमन ह पहले से बुक करवा ले रहेन टिकट ला। तो टोटल हमर जो है किराया लगिस हे 6000। 6000 में हमन चल भी देन अउ आ गेन भी, तो एक झन आदमी के जो है 6000 लगिस हे, मान के चलाओ। तो हमन टोटल चार झन गे रहेन, ओमन ह भी गे रिहिस हमर संगवारी मन ह। तो पहली ले बुक करवाहू टिकट ला तो कम रेट में आप मन आ जाहू, चल दो। अगर तत्काल कराहू तो महंगा पड़ही। तो 6000 में हमन ह आ गेन अउ चल भी देन। अउ ये दौरान रायपुर से हमन जब हैदराबाद गए हन तो वहाँ बहुत सारा ऐसे जगह है जहाँ घूमे हन, एंजॉय करे हन, रामोजी फिल्म सिटी, हुसैन सागर, गोलकुंडा किला, चार मीनार, बहुत सारा जगह है वहाँ घूमे के लायक। तो बाकी हवाई जहाज के जो है यात्रा करे में ह अपन अनुभव ला बताए हूँ, किराया ला बताए हूँ मैं ह, जो जो वहाँ प्रक्रिया होथे ओखर जो है जानकारी आप मन ला दे हूँ। ये दौरान मोर से कुछ भूल चूक होगिस होही बोले में, तो ओला मोला माफ़ी दो संगवारी हो। और बाकी हवाई जहाज के यात्रा तो आनंदमय है ही। मात्र 50 मिनट में हमन ह जो है रायपुर से हैदराबाद गए हन, मतलब 50 मिनट के जो है एखर सफ़र के जो दौरान है जो है समय लगथे। तो संगवारी हो, अब ये वीडियो ला ज़्यादा लंबा ना करते हुए लास्ट तक करथन। और मोर मितान चैनल, हमर छत्तीसगढ़िया मन के चैनल, छत्तीसगढ़िया के जो है मैं जो है अपन अनुभव ला बतात हूँ, एक छत्तीसगढ़िया के जो है पहली हवाई यात्रा कैसे लगिस, आप मन से जो है साझा करे हूँ। तो अब ये वीडियो ला ज़्यादा लंबा ना करते हुए विदा लेथन संगवारी हो। बस अपन आशीर्वाद और मया दुलार बनाए रखो। मिलथन नवा वीडियो के संग। जय जोहार, जय छत्तीसगढ़।